लेता ही नहीं होता गुरुजी। दोन ढोलकी देना। गोपाल कृष्ण भगवान की जय, जगदंबा देवी की जय, सेवालाल महाराज की जय। हेलो, मेरे भाइयों, माईक छे काय दुसरो? मेरे मित्रों, देवतळा गामेर रहिवासी, नगर निवासी, हमार स्वर्गीय सुरतराम भिया, येन आज 6 तारीखेन स्वर्गवासी वेगो। स्वर्गवासी वेजायेर बादेर माई मनक्यार जीवनेर माई सुख आणि दुःख दी रच। सुखे सारू जावाचा पण दुःख पुटे लार रच। तो दुखेन सामना ले सारू, दुखे माई आपणेन भाग लेताणी सुख संपत्ती ले सारू आपणेन काहीतरी नाम, राम नामेरो, काहीतरी प्रेमेरो पाना पराय सारू ई भजन कीर्तन ये रूपेती आपणेन हमारे सुरतराम भियारे कार्यक्रमे सारू आपण आज नामदान, सवार अन्नदान अशो एक कार्यक्रम हमार सुपुत्र उंदूर मोहन आणि दत्तराव ये उंदुरो कार्यक्रमेर नियोजन किदे। हिंदू धर्मेरे माई संत केमेलच, याच साठी केला अटा आणि शेवटचा दिवस हा गोड व्हावा। मनक्यार जीवनेर माई जे शेवटी गोड करच, भजन कीर्तनेती क, अन्नदानेती क, प्रेमेती क, ये जोर सुपुत्र। जना जना पांडवेरे ऊपर, जना पंडू राजार ऊपर संकट आये ते, जना पंडू राजा नारदेन केतो की पंडू, ए नारदा, मार बालबचान जाणताणी क। आपण हिंदू धर्मेर संस्कृती छ। हिंदू धर्मेर माई आपण जे तेरीरो नेम कराचा, ही परंपरा कतेती आईच? भगवान श्री कृष्ण आपणेन ओरो लगान चलेगो। लगान चलेगो। करताणी पंडू राजान जना ऊंचेर पायरी मळी, अन्नदानेती ऊंचेर पायरी मळी। करताणी आपण 13 दनेर माई 13 दन कराचा, नामदान करताणी अन्नदान कराचा। ओ निमतेती हमार भजन्या, हमार गावण्या, हमार राजू पवार, हमारो साहेबराव जाधव, ओतेती, येतेती हमारो श्रावण भजन गाना, आपण नंगारा वजावाळो, बरेच काही कार्यकर्ता छ। तो वसराम हमारो रुपुरेरो वसराम, हमारो शेषेराव, हमारो बाबूराव काठोडाकर आणि लक्ष्मण तांडेरो आपणो काही राजू, हमारो भजन्या आपणा नंगारा वजावाळो वैजू, ये आताणी आपण कोई भी जत्रा विये ओतरा, जत्रा आपणे जे आपल्यासी ठावे, तो इतरासी कळवावे, शहाणे करून सोडावे सकळ जना। ई जे जे आपणेन मालम छ, आ वसरामेन मालम ओतरा को, बाबूरायन मालम छ ओतरा को, अरे मन मालम छ ओतरा म क्यों नी? बराबर। ओतराच केवाळो, जास्त कोनी केवाळो। पण जास्त वेळ लेवाळो छेनी। एक न दी भजन न तीन भजन बोल्यू म। म काही भजन्या छेनी, नामांकित छेनी। 30 वर्षे आंग, राजू, म 30 वर्षे आंग बोलतो तो। परंतु माई 30 वर्षेर माई राजकारणेम घुसगो, सरपंचेर मा घुसगो, करताणी भजनेरो म छंद कमी करनाको, परंतु म नीती नेम नामी, नेम कोनी छोडो। नीती नेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभया तया जवळी। जवळी। म नीती धर्मेती चालाळो मनक्या, वरिष्ठ लोकून, आपणे पेक्षा वयस्कार लोकून नमस्कार करेवाळो, साधू संतेर आशीर्वाद लेवाळो, आणि जे काही छ जीवनेर माई, जे आपणे करेर छ ऊ करनाके। करताणी भाईयो, कबीर कुत्ता राम का मोती नाम धराए, कबीर कुत्ता राम का मोती नाम धराए, गले दोरी प्रेम की जिती खिची उती खिंचाए। भगवानेरो नाम छ, जतरा खेच्या ओतरा कमी छ, जतरा करिया ओतरा कमी छ। ई जीवनेर माई अमर छ। करताणी गुरुर ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर महेश। गुरुर ब्रह्मा गुरु विष्णु गुरु महेश्वरा। प्रभु, तू गुरु छी, तार गुरुर शिष्य हम छा। जे हमणेन अक्कल दीस, ओतरा तमारे मुंडाक सादर करिया। हमारो यूट्यूब चैनल वाळो प्रेम सिंह आज पुसदेर माई जे हमार बापू टीव्ही वाळो छ, बापू टीव्ही वाळेर नंतर हमारो प्रेम सिंग फेमस छ। फेमस छ। हा। हमारो शेषराव केलागो, हा। आपणेन बलार केलागो प्रेम सिंगेन। बराबर। ईसापुरे वाळेन। खरोखर ओर जरा क्वालिटी वगैरे आज छ। चालो बा, ई कार्यक्रम आर छोटोसो छ, पण कार्यक्रम तू कू मोटो ले जाईसी प्रेम सिंग, ई तार हातेम छ। वसुदेवं सुतं देवं कंस चाणूरमर्दनम्। देवकी ब्रह्मानंदम कृष्णं वंदे रे जगद्गुरु। कब के बिछड़े कब मिले कब मिलावे। कृपा ईश्वर सिंगेरी मिले तुम। कब के बिछड़े कब मिले। अरे तम हम कतेर, तम कतेर, हम कतेर। हवा। कुण कतेर छा भिया? एके वेळेती भेट हुई छ। एके हमारे सूरतराम भियारे नामेती। नामेती भेट हुई छ। भेट हुई छ। करतानी रखे प्रभु सदा शिष गण को तन मन धन से। नाम पुकारो माता सरस्वती को। ज्ञान का प्याला पिलाओ। बैठे मेरे सजन को। ए राम नाम का, राम नाम का प्याला पियो रे। करो। ए भिया। भजन भजो, भजन भजो भगवानेरो। भागेगा काल। अरे भजन आपणेन कुण शिकाय, आपणेन वसराम को। हा। सेवालाल महाराज शिकायो। हा। सेवालालेन कुण शिकायो? माता जगदंबा देवी शिकाई। शिकाई, शिकाई। करतानी, हा। सेवा पीगो, जेता पीगो। पीगी श्याम की बात। दास ईश्वर सिंह, दास ईश्वर सिंह रसेन पीगो। ए भिया, सेवालालेर सगुणा हात जोडून दर्शन देजो। ए याडी चराचरे मा वास करेवाळी शक्ती भवानी, पारब्रह्म श्री सेवालाल बापूजी। बाईओ, भियाओ, तमेन एकच विनंती छ, 5च मिनिट सांभळो, 10च मिनिट सांभळो, ध्यान देन सांभळो। नर नळी फुकरे सोनारेन, इकून तिकून गेले वारे। अरे भजन्या छ, दरेगावणेरो, भजन्या छ, रुपुरेरो। अरे भिया, जे साधू संत केमेले छ, वो तमेन हम केवाळ छ। भजन पूजन कशासाठी? माणसात माणुसकी येण्यासाठी। कशे सारू छ? अरे मनक्या तो आपण से छा, पण मनक्या ही मनक्यान बणायर छ। जे मनक्यान कळच, मनुष्य होना मुश्किल है। साधु कहाँ से हुए? साधु हो तो साहेब हुए, करणी करे ना कोय। ये जगेर माई मनक्या होणो कठीण छ। तो साधु केतेती वे जाय आपण? हा, मनक्याच छा, पण जे जे आपणेन मालम छ ऊ तमेन केरे छा। पाप पुण्य करुणी जन्म येतो प्राणी। मनक्यारो जे जन्म छ, बाईओ, तमारो हमारो जे जन्म छ, पाप आणि पुण्य ई समान चावच, जना मनक्यारो जना मनक्यारो जन्म मळच। हैनु मळेनी? हा, हा। पाप जर जास्त वेगो तो नरकवास वेणू लागच। हा। आणि पुण्य जर जास्त वेगो तो स्वर्गवास। स्वर्गवासीन जाणू लागच। जन समान। तमेन आमेन काय मालम छ? समान। पाप वेतो रच, पुण्य करणू लागच। करताणी भजन छ। आवा। करताणी आपणेन सेवालाल महाराज शिकागो, ईश्वर सिंग बापू शिकागो, जगदंबा देवी सेवालाल मार्फत समजाई। हा। ए याडी, हापा झापा भदू, जगदंबान के याडी। हो। जगेरी चांदणे याडी, आधारे मागोरा ए। ए जगेरी चांदणे याडी, आधारे मागोरा ए। झापा हापा किदे सणकारा ए। झापा हापा किदे सणकारा ए। ए याडी, तू जगेर छी, चारी जगेर माई तू फररी छी। झापा हापा वोन विनंती किदे, सणगार किदे याडी। तू मराठान बढाई, बामणेन लेगी आंग, राजपूत लोकुन लेगी, अन गोरमाटीन तू अंधारेम रकाडी मेली छी। गोरमाटीन का बढाईस नी याडी? का बढाईस नी याडी? ये झापा हापा 1000 वर्षे आंग भक्ती किदे। जना याडी विचार किदी आणि ये गोरमाटीन मुंडांग लाई कुणाई विधी रा विधायक। विधी रा विधायक मानी रा सगुणा। बोल, बोल। विधी रा विधायक मानी रा सगुणा। ब्रह्मा विष्णू माथे रोली कनाए। सांभळो। विधी विधायक। हा। विधी रा विधायक मांडी रा सगुणा। तो लोकसभार माई। आहा। लोकसभार माई। आवा। मोदी विधायक मांडच। विधानसभार माई। आणि वो विधायक लोक सारू मंजूर करच। मंजूर करच होत। करताणी माता जगदंबा देवी ब्रह्मेन बलाई, विष्णून बलाई, महेशन बलाई। आवा। आणि स्वर्गेर माई विधायक मांडी। मांडी, मांडी। सांभळो, ई मुळेर वात छ, मुळेर। हो। विधी रा विधायक मांडी रा सगुणा। ब्रह्मा विष्णू शिवे रोली काना। विधी विधायक मांडी सगुणा। ठराव पास कर लिदी ब्रह्म विष्णू कंती। कर लिदी, कर लिदी। विष्णू के, महादेव केलाग, प्रभु, हो। आपण पृथ्वी तलेर ऊपर बंजारा समाजेर माई भीमा नायकेर घर आपण जायेर छ। जायेर छ, जायेर छ, मागास समाज। यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। ई धर्म, हो। ई बंजारा समाज, ई लार पडरो छ। पडो छ, पडो छ। ई विचार माता जगदंबा देवी येर आंग लायेर छ। विचार मांडतानी हो। सेवालालेन जन्म लाई। लाई, लाई। साती देवी तारो पालणो या लाई। साती देवी तारो पालणो या लाई, लाई। बोल भाई। साती देवी तारो पालणो लाई, लाई। वृक्षे। हा, हा। कल्पतरु वृक्षे। हो। पवित्रते भूमी। भूमी, भूमी। चिती देती फळ मागील त्यासी। मागील त्यासी हो। पोरियागड असो छ। हाव। तम चेतन जे जायो मने भाई माईती। हा, हा। ऊ तमारो पूर्ण करिये। पूर्ण इच्छा करच। आणि जगदंबा देवी। हो। साती भेने आई। हाव। कत आई? भीमा नायकेरो तप देखे सारू। तप देखे सारू आई। साती देवी तारो पालणो रामाई। साती देवी। ए दुधिया वाडेरे हेट। सांभळो, सांभळो। बोल, बोल। ध्यान देन सांभळो भाईयो। दुधिया वाडेरे हेट भीमारी पालाय। तुम्ही तो बोला। याडी धरमाणी, याडी धरमाणी रोवा ढाळा ढाळा। हे ढाळा सेवी साती दे। ओ भाई। दुधिया वाडेरे हेट। हा। दुधिया वाडेरे हेट भीमारी पालाय। दुधिया वाडेरे हेट भीमारी पालाय। दुधिया वाडेरे हेट भीमारी पालाय। याडी धरमाणी। बोल। याडी धरमाणी रोवा ढाळा ढाळा। दुधिया वडेरो झाड छ। झाड छ। सुवर्ण खोपारे माई तम जर जान दिटे। आवडा मोटो झाड छ। घणो मोटो छ। दुधिया वडेरे झाडेरे हेट सेवालाल महाराज आयारो नाळ छ रे, भीमारो एक पाल छ, पाल। हाव। पाल छ, ओरे घर जाव, जना धर्मणी याडी भीमान क, ए पति देवा, मन देखन ये बाई पोरी छेटीती जारी छ रे। काई करू? म पाणी भरेन जर गी, मार छेंडी पडे देनी प्रभु। हाव। मन 12 वर्षेर वांजडी कच। मुंडो काई करू? कोई। जना भीमा नायक कच, धर्मी, थोडा थांब, तारे पदरेन फळ फूल वेजाय। वेजाय, वेजाय। भीमा बेटो तापेन। भीमा बेटो तापेन मारी कीर काळी रा। भीमा बेटो तापेन मारी कीर काळी रा। भीमा बेटो तापेन मारी कीर काळी रा। ए भाई, बोल। ए मामा री रोळी। हा, हा। वा, वा। जंगले मामा री रोळी। आरोळी सेविया ताती देवी तारो। ताती देवी तारो पालणो हलाई, हलाई। सेविया ताती देवी तारो। अच्छा, अच्छा। कतरी बेटी सो? बेबाबाई संजय चव्हाण, राहणार ब्राह्मणवाडा, हमार मासार बोडी। हा, ओर बोडी मासार बोडी छे। ओरती मासा छ ओरो। नामू मासार बोडी। नामू मासा छ नी ओरती भिया छ। ए छोरी सामती 101 रुपया भेट देमाय, धन्यवाद छ। हो। याडी ई सेनच जीवन छ, सेर बाप जावाळ छ, सेर याडी जावाळ छ, तमार हमार उच वेल वाट छ करताणी, हा। तमारा मुंडाक विनंती करताणी चालू भजनेर माई, आजी हमारो उत्तम हरी जाधव, रुस्तुम हरी जाधव, ए देवथळा, एरे सामती सुद्धा 21 रुपया भेट देमाय छ, धन्यवाद छ। एकनाथ हाई करुणी। मोठे मोठे लावणे आवडा। तुकाराम। महाराज सोबत कळच काय 5-10 रुपया। हा, तुकाराम शिर्ला तांडा, ओरे सामती 11 रुपया भेट दिमाय, धन्यवाद छ। हो। साती देवी तारो पालणो लाई। लाई देविया, साती देवी तारो। आहा। साती देवी तारो पालणो लाई। लाई देविया, साती देवी तारो। भीमा नायक धर्मणीन केताणी। कनेसी जंगल र। हाव। अन वो जंगलेर माई तपेन बेसगो। बेसगो, बेसगो। एर तपस्या भंग करे सारू। हो। माता जगदंबा देवी काई कीधी? काई कीधी? भीमा बेटो तपेन। हा। भीमा बेटो तपेन मारी किर काळी रा। भीमा बेटो तपेन मारी किर काळी रे। भीमा बेटो तपेन मारी किर काळी रे। ए भाई, जंगले मा मारी रोळी। रोळी सेवी साधी। तारो पालण लाई, हा लाई। काळी कुंडे माओ। काळी कुंडे माओ करारी आंगोळी रे। काळी कुंडे माओ करारी आंगोळी रे। काळी कुंडे माओ करारी आंगोळी रे। सांभळो भाई। बोल भाई। घस घस, घस घस मेलेरी गोळी। ए गोळी सेवी साधी देरी तारो। साधी देरी तारो पालण। लाई देरी, साधी देरी तारो। ओ हो हो। साहेबराव हरी जाधव, वैभव साहेबराव जाधव। अच्छा, साहेबराव हरी जाधव, हमारो मित्र। वैभव साहेबराव जाधव, करण साहेबराव जाधव, तिन्ही बेटारो मेळो करताणी शेरो नाम मुंडा गाई चाय करन हमारो साहेबराव 101 रुपया भेट दिनो, धन्यवाद सर। साधी देवी तारो पालण लाई। लाई देवी, साधी देवी तारो। साधी देवी तारो पालण लाई, लाई देवी, साधी देवी तारो। साती देवी पालणो हालाय सारू चली गी। हाव। साती भेने काळ्या कुंडेमा आंघोळी करताणी मेल मेल घस मेल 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 काढी। हो। आणि भीमान दिनी। दिनी, हे भीमा, हो, ई लेजो आणि धर्मणान the. The, the, the. तारो आशा पूर्ण वेजाय। वेजाय, वेजाय तारो खोळो। नायक लेजाताणी। हाव। धर्मणीन दछ। हाव। धर्मणीन वेदार देवा देमा। हो। सेवालाल महाराज जन्मेन आयो। आयो, आयो। अन डोकरी लकडी टकती, टेकती, टेकती चली। हजर वेगी। कोण? ई माता जगदंबा देवी। भीमा नायकेरी रे। भीमा नायकेरी रे आशा वेगी पुरी रे। भीमा नायकेरी रे आशा वेगी पुरी रे। भीमा नायकेरी रे आशा वेगी पुरी रे। सांभळो, सांभळो। बोल, बोल। नाम पाडन, नाम पाडन आवागी डोकरी, डोकरी। भाई। भीमा नायकेरी रे, भीमा नायकेरी रे, आशा वेगी पुरी रे। भीमा नायकेरी रे, आशा वेगी पुरी रे। भीमा नायकेरी, आशा वेगी पुरी रे। वाह भाई। नाम पाडन, नाम पाडन आवागी डोकरी, डोकरी। बोल भाई। भीमा नायक जलमगो। जलमगो, जलमगो। डोकरी, डोकरी रूप लेताणी चली आवरी छ। चली आवरी छ, लकडी टेकती, टेकती, टेकती। चली आवरी छ। ओय। अन तांडे मा आताणी कछ। हा, हा। ए बेटा, ई तांडो भीमा रामावतेरो छ। छ काई रे? हावा। जना लोक कछ हमारे सरीक राजू पवार। हावा याडी, भीमा नायकेरो भीमा नायकेरो तांडो छ। छ, छ, छ। बेटा कत छ? हा, हा। और घर कत छ? उदेक, उदेक, उदेक। वो नायकेर घर मुंडा गेरू नारळ झाड दकारोच काय होतच? भीमा नायकेर घर आवगी। हावा। ए भीमा। बोल। बेटा काई कररो छी? हा, हा। तारो सेव्या कछ रे, तारो छोरा कछ? झोळी लीधी कन। हो। धर्मणान कछ, बेटा, एरो नाम पाड म सेव्या। सेव्या पाड रे। सेव्या पाड। हो। एक तो मार सेवा करिये। हाव। जगेर सेवा करिये। ढोर जनगानीर सेवा करिये। अन गोर कोरूर सेवा करिये। सेवा करिये। करताणी। हा, हा। माता जगदंबा देवी ओरो नाम पाडी। सेवा पाडी। हाँ, आए हुए भजनेसार देणगी। हा, हा। विश्वनाथ रामराव चव्हाण इंदूर सामू 10 रुपया, वच्छेलाबाई विठ्ठलराव विश्वनाथ चव्हाण इंदूर सामू 10 रुपया, दत्तराव सुरतराम राठोड इंदूर सामू 10 रुपया, परवीन दत्तराव राठोड इंदूर सामू 10 रुपया, उत्तम वामन राठोड इंदूर सामू 51 रुपया, वसे संतोष उत्तम राठोड इंदूर सामू सुद्धा 51 रुपया पारितोषिक छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। मेरे भाइयो, मरण तो माझे मरून गेले, मज केले अमर। अमर कच। सुरतराम भिया बद्दल एक भजन बोलू छु म। हाव। मारो टाइम वे जाय, समाप्त वे जाय। बराबर। एकच भजन बोलू छु सुरतराम भिया। बोलो, बोलो, बोलो। जेरो जेरो मरण अमर वच। हाव। ये भजन, कीर्तन, अन्नदान, बालबच्चा जे घडावच, घडान लावच, हाव। ई मोठ पुण्याई छ। पुण्याई छ महाराज। अन्नदानेती काई वच? अन्न तो है परब्रह्म। परब्रह्म। अन्न तो परब्रह्म। परब्रह्म म्हणजे काई? जे जीवित लायवाळो। वसराम। हाव। आपण बाबूराव, अन्न तो परब्रह्म। का? परब्रह्म छ। शेषराव, परब्रह्म का कछ? मनक्यार जीवणेर माई अन्न कती मनक्यारो जन्म वच। जन्म वच। जन्म कती वच? अन्न कती। अन्न ते जीवित। पृथ्वीर ऊपर अन्न तयार वच। अन अन्न माईती मनक्यारो जीवाळा जे छ जीव। जीव तयार वच। जीव जना बापेरे पेटेर माई, याडीर पेटेर माई जावच। अहो। अन्न कंती आवच, अन्न कंती। करताणी वन संत कच, अन्न तो परब्रह्म। हो। अन्न तो परब्रह्म। तो आई परब्रह्म, परब्रह्म जाणू, पुण्याईर वाट वळणू करताणी हमारो सुरतराम भिया। हा, हा। मरण माझे मरून गेले, मज केले अमर। मज केले अमर। अन्नदानेती, नामदानेती अमर वच। वच, वच। बाकी केतीज वेवाळो छेनी। वेनी, वेनी, वेनी। झाडा तुटा गो, पाखेरू वाडा गो, जीवा जीवा को पाना डालो करा गोरा, एकाची तारी मुरादाची देवी रे। मनक्यार जीवनेर माई पाच लोक काम करच, पाच लोक सांभळो, पाच लोक काम करच। ओरो तमेन अर्थ कूचू म। को, को, को। या पाल्या पिपाल्यारी कुडी बाळगी। भाई। ए आयो आंगोळ रे राखा वाडागी। बोल भाई, बोल भाई। किरातीना छोडा चालेगी रे बा। राखा वाडागी। आयो आंगोळ रे। आहा, किरातीना छोडा चाले। आपल्या पिपळ्या, ये दी भाई, आहा। आपल्या पिपळ्यार कुडी बळगी। बळगी, बळगी। आयो आंघोळो रो राख वडगी। राख वडगी रे बा। अन किरतीन छोड चलेगी रे याडी। छोडताणी चलेगी। ए दोई तिनी चलेगे रे। हो। आपल्या चलगो, पिपळ्या चलगो, कुडी चलेगी। कुडी चलेगी। दी वाते रेगी लार दी। लार दी वाते। ए आपल्या पिपळ्यारी। आयो आंघोळो रे। ए किरातीना छोडा चाले रे। शेषराव, आपल्या पिपळ्या म्हणजे काई? काई? देर माईती काम करच। आहा। जीव आणि शिव। जीव आणि शिव। जीव आणि शिव काम करच। हो। आणि कुडी माई वर माई नांदच। नांदच, नांदच। हे दोई चलेगे। चलेगे, चलेगे। जीवई चलगो, शिवई चलगो। चलगो रे, आणि चलगो। कुडीन लेजाताणी आपणेन फूक देणू लागच महाराज। बाळणू पडो रे। आवा, बाळणू पडच। दी कुणसी रेगी? हा, हा। दी कुणस रेगी? काय रेगी महाराज? एक कीर्ती रेगी। कीर्ती रूपी रेगी। आणि एक ओरो वंसाळी रेगी, वंसाळी। वंसाळी रेगी लार शिल्लक। ओए वंसाळीर माई ओर बेट बेटा। हावा। ओरी बेटी। आहा। ए वंसाळी रेगी। दी चीजे रेजारीच। रेजारीच रे। ए आपल्या पिपळ्यारी कुडी बळगी। ओ दो आंगो रे। भाई। मार चाले पोचायरो फक्त। ए आपल्या पिपळारी पुरी बाळगी। ए आयो, आयो, वा भाई वा, भाई वा। किराती जोडा चालेगी रे। आहो। ए नामा सुरात। वा भाई। मागी मुरात। बोल भाई, बोल भाई। ए थोडा चालेगो रे नाती ना पोता। वा, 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 वा। ए, सुनो, सुनो, भेटेगा ना गोतानी रे। हा। ए, आयो, आयो रे। बोल भाई। ए, किराती ना लाडा चालेगी रे। वंशाळी रे। वृक्षे वाढती, उगवूनी जाती। जाती, जाती। बीज राहती। हो, हो। बीज राहती, फळे लागती। फळे लागती। त्या बीजाची कलम लागती। कलम लागती रे, लागती। सुरत भिया चलोगो। हा, हा। हमारो सुरत भिया चलोगो। चलेगो, चलेगो। वेळ लगागो। लगागो। वेळ लगागो। ओय। मोहन दत्तार वेळ। हाव। बेबी छोरीर वेळ। ओय। ऊ मरोच काई? अमर। कोनी मरो। मर्याळो मनक्या मर जावच। हाव। मर्याळो मनक्या मर जावच। हाव। कच पेना लोक आपण केते ते। हा, हा। पेना आपण लोक केते ते। घणे पेनार लोक केते ते। ऊ एक तमेन उदाहरण केन वतावूचू। मामा, मामा हात कच। उंदर लेगो। मामा, मामा हात कच। उंदर लेगो। उंदर कच। दलडा मा। दलडा कच। पाणी भरागो। पाणी कच। ढोर पीगे। ढोर कच। चोर लेगे। चोर कच। झाड चढगे। झाड कच। बळगो। कोल्या कच। पेन चलेगे। राग कच। बडगी। जसे आए वसे चले जा। सारी चले गेले। चले जाणू लागे। शे वडन, आपण वडन जावाच। हव, हव। कोई मा रेवाळ छेनी। कोई अमृतेर पाटो बांधन लायक कोनती महाराज। सीता बोई रे अमरेरी वेल, वेल को पाना नाही। हा। सीता बोई रे अमरेरी वेल, वेल को पाना नाही। सीता बोई रे अमरेरी वेल, वेल को पाना नाही। हा, हा, ओन खागे रे, ओन खागे रे हरणा मोर। ओन का खोज नाही। ओन खागे रे हरणा मोर। ओन का खोज नाही। सीता बोई रे। ओन मारो रे केसनाजी बाण। ई काळ सेन बाण मारेवाळो छ। हरी भियान मारन चलो गो। ओन मारो रे केसनाजी बाण। बाण का घाव नाही। ओन मारो रे केसनाजी बाण, बाण का घाव नाही। ओन मारो रे केसनाजी बाण, बाण का घाव नाही। ओन लेगे रे गाडी मा घालन। भाई वा, भाई वा। ओन लेगे रे गाडी मा घालन, गाडी खिचा कोली नाही। हो। काई रेनी मनक्यारो। काई रे। ओन लेगे रे गाडी मा घालन। सीता बोई रे गाडी मा घालन। आहा, भागा पडगे 307। बोल भाई, बोल भाई। भागा पडगे 307। खाने वाला कोई नहीं। बोल भाई। भागा पडगे 307। खाने वाला कोई नहीं। भागा पडगे 307। खाने वाला कोई नहीं। भागा 360 पडगे, वर्षेर माई 360 दन रच। हावा। पण एक बी दन ओर उपयोगी छेनी। मनक्यान आए सो जाएंगे, राज रखे फकीर। एक कितना कितना सिंहासन बैठे, कितना छची। राजारो की प्रजारो, साधुरो की सदरो। जाणो लागत। जाणो छ। हवा। पण हायनु नाम कमान जाणो। हवा। हमार सुरराम भ्या काई कोनी। नाम कमागो। टाइम तो मारो ही संपगो। हवा। एकलोची का, कलोची का कोई जगे मा तारो रे। एकलोची का। एकलो मनक्या, आए सो जाएंगे, एकलो मनक्या छ करतानी हमारो जीवनेर माई दुसरो कोईच मळेवाळ छेनी करतानी। मळेनी, मळेनी महाराज। आयो काळेना सादा लेगो रो। आयो मोको सादा। आयो मोको गाठालो गोरो। आयो मोको गाठाले। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगदम्बा देवी की जय।